घेतलेले आसा। तसेच उपस्थित जे सगळे प्रेक्षक वर्ग, आयज खूप बरें दिसता की आरवी स्पोर्ट्स आणि कल्चरल क्लब हो एक खेळाच्या माध्यमातून क्लब एक नाव कीर्ती त्याची संबंध पेडणे तालुक्यातच न्हय तर गोवा, सिंधुदुर्ग अखील आपल्या गोंयभर तसेच जवळची जी राज्य आसा बघा त्या राज्यात सुद्धा तेंच्यांनी बरेच आपले नाव केलेले आसा। खूप बरें दिसता की खेळाच्या व्यतिरिक्त अशा वेगवेगळ्या क्षेत्रात कल्चरल आता जर बघले जाल्यार हे आमच्या सांस्कृतिक कार्यक्रमांत सुद्धा त्यांचो आयज बरो मोठो असो सहभाग आसा। आणि ज्या भूमिका देवीच्या प्रांगणात ज्यांच्यांनी पयले फावट ही आकाश कंदील स्पर्धा आयोजीत केल्लेली आसा त्या बद्दल सगळ्यात पयलीं ह्या संस्थेचे परत एकदा अभिनंदन करपाचें। तर असेच वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्यांच्यानी राबोवन आपल्या गावाचं नाव तसेच आपल्या तालुक्याचे नाव फुडें व्हरपाचें अशी तांकां एक शुभेच्छा दिता। आता आणखी एक आयोजकांक मुद्दम सांगूंक सोदता की पेडणे तेजीस उल्लेख केला की ह्या फुडें ह्या आतां आकाश कंदील स्पर्धा आयोजन करतना काही नियम घालचे पडटले आणि तितून म्हाका दिसता कॅटेगरी घालची पडटली आता फुडें कित्याक आतां ह्या 4-5 वर्सांत आमचे बदल जायत गेला आणि खूप असे टाकाऊतून टिकाऊ तयार करपाक लागलेले असतात आमी बऱ्यापैकी त्यांचे काही आकाश कंदील असतात पण जे नियमावलीत येना जाल्यार मागीर बऱ्यो कलाकृती सुद्धा एखाद्या वेळार सायडीक पडटा। त्यामुळे टाकाऊतून टिकाऊ आकाश कंदीलची स्पर्धा घेवची काय आकाश कंदील पारंपारिकतेन एक बरो आकाशात झळकणारो आकाश कंदील घेवचो ह्यो प्रश्न असे 2 प्रकारची कदाचित येणारे आहेत। ज्या पद्धतीन आता रेवेपासून आकाश कंदील जाता, हिरापासून जाता, वेगवेगळी सुपारी खंय खंय वापरलेली आसा, मानेचे बॅट आसा, हे सगळे आता वापरीत चल्ल्यात आमी। चुट्टा आसा, सोड्याचो सुद्धा एक प्रकार जाल्यार सो हे लोक आपापले जे हातान आसा ते आता ह्या फुडें तेजी कॅटेगरी कदाचित करून म्हाका दिसता आणखी प्राय तुमकां येणाऱ्या काळात म्हाका दिसता ताका विभागची पडटली आनी स्पर्धा घडोवची पडटली कारण दिसान दीस ही कॉम्पिटिशन टफ जायत आसा। पण ही एक बरी गजाल की त्या निमतान आमी आमची परंपरा आमची ट्रॅडिशन सांबाळपाचो तरी प्रयत्न करता। आधी लोक कश्टाळू असले त्यामुळे खंयच्या तरी गावात काम करताले आणि त्या काम करून दिवाळीच्या आदल्या दीस येऊन काहीतरी घरात जी वस्तू आसा कष्टकरी असल्या कारणान जी काय हातात असली त्या हेचो दिवो दारात पेटयत असले किंवा आकाश कंदील तयार करून जी काय आसा ती उपलब्धता